जी प्रणाम। हमार यूट्यूब चैनल भी हनमघी कवि पृथ्वीराज पासवान के नाम से। अगर ये कविता अच्छा लगतन तो ज्यादा से ज्यादा शेयर करतीन और सब्सक्राइब भी करतीन। धन्यवाद। व्हाट्सएप यूनिवर्सिटी से देखो नफरत के ज्ञान खूब बांट रहो। व्हाट्सएप यूनिवर्सिटी से देखो नफरत के ज्ञान खूब बांट रहो। सच के झूठ और झूठ के सच इतिहास बता के साट रहो। व्हाट्सएप यूनिवर्सिटी से देखो नफरत के ज्ञान खूब बांट रहो। व्हाट्सएप यूनिवर्सिटी के काम हो गारी नफरत झूठ फैलाना। व्हाट्सएप यूनिवर्सिटी के काम हो गारी नफरत झूठ फैलाना। और युवा के काम हो रोजगार नहीं जय श्री राम के नारा लगाना। तब ने हिंदू राष्ट्र बनतो भारत विश्व गुरु खूब हाँक रहो। व्हाट्सएप यूनिवर्सिटी से देखो नफरत के ज्ञान खूब बांट रहो। रोज व्हाट्सएप या फेसबुक पर गांधी नेहरू के गरियाबो हो। रोज व्हाट्सएप या फेसबुक पर गांधी नेहरू के गरियाबो हो। वर्तमान के भेजा रहलो भाड़ में, आवे वाला भविष्य के भी मिटाबो हो। 5 साल आरो मांगो हो, 70 साल पर गरिया के देखो, 10वां साल काट रहलो। व्हाट्सएप यूनिवर्सिटी से देखो नफरत के ज्ञान खूब बांट रहलो। भारत के विडंबना देखो गरीबी से गरीब मर रहलो। भारत के विडंबना देखो कि गरीबी से गरीब मर रहलो। लेकिन दलाल मीडिया को देखो गरीबी कम रहलो। सवाल उठावे वाला के सीबीआई ईडी के द्वारा चाप रहलो। व्हाट्सएप यूनिवर्सिटी से देखो नफरत के ज्ञान खूब बांट रहलो। जोर जोर से खूब चिल्ला रहलो कि रामनवमी में देखो मछली खा रहलो। जोर जोर से खूब चिल्ला रहलो कि देखो रामनवमी में मछली खा रहलो। अपने गई कटवा से 250 करोड़ चंदा लेके मौज उड़ा रहलो। खूब हिंदू मुस्लिम करवा के देखो अपन गलती के पाट रहलो। व्हाट्सएप यूनिवर्सिटी से देखो नफरत के ज्ञान खूब बांट रहलो। जे अपन बीवी के मंगलसूत्र सही सलामत नहीं रहे दलको, जे अपन बीवी के मंगलसूत्र सही सलामत रहे नहीं दलको, उ अब दोसर के मंगलसूत्र सही सलामत के बात कर दलको। राज की कहियो गारंटी के 400 पार ईवीएम के भरोसे नाप रहलो। व्हाट्सएप यूनिवर्सिटी के देखो, व्हाट्सएप यूनिवर्सिटी से देखो नफरत के ज्ञान खूब बांट रहलो। सच के झूठ है, झूठ के सच इतिहास बता के साट रहलो। व्हाट्सएप यूनिवर्सिटी से देखो नफरत के ज्ञान खूब बांट रहलो। नफरत के ज्ञान खूब बांट रहलो। नफरत के ज्ञान खूब बांट रहलो। बहुत बहुत धन्यवाद।